बंधुगण देखंतु डेडिकेट फ्लाइट कॉरिडोर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेड मिनिस्ट्री ऑफ रेलवे पक्षरु एक नूतन नियुक्ति विज्ञापन आसी बंधुगण जोटी सर्वमोट वैकेंसी रही 1074 गोटी। बंधुगण वैकेंसीटी जूनियर मैनेजर एग्जीक्यूटिव एवं जूनियर एग्जीक्यूटिव पदवी वैकेंसीटी आसी जो आपण मैंने ऑनलाइन माध्यम फॉर्म टी आवेदन करने को पड़ो। बंधुगण आसतु आम जाने ना कौन रही डिटेल वैकेंसीज एथि सहित एजुकेशनल क्वालिफिकेशन कौन आवश्यक सिलेक्शन प्रोसेस कौन रहा सालारी बा दरमा केते मिलिबो एवं को तारीख रु आपण माने फॉर्म टी आवेदन करि परिबे। डिटेल रिक्रुटमेंट नोटिफिकेशन बा डिटेल एडवर्टाइजमेंट मो वीडियो माध्यम रे आपण मानकु जणाइबा को जाउ अछि। बंधुगण हृदय रु गोटे गोटे लाइक आशा करबा सहित जदि ए वीडियोटी भलो लागुछि आपण मानको सांग मानको मध्य रे शेयर करिया को भूलिबेनी। बंधुगण लाटेस्ट अपडेट एही परिका जॉब नोटिफिकेशन पाइया पई मो चैनल को सब्सक्राइब करी ऑल नोटिफिकेशन को दबाई देबे। बंधुगण आसंतु आमे जानि ना डिटेल एडवर्टाइजमेंट कोन आइसै अछि। सर्वप्रथमे एडवर्टाइजमेंट नंबर 4/2021 रही अछि। तो बंधुगण सर्वप्रथम आसंतु आमे जानिबा इंपोर्टेंट डेट्स रे आपण मानकर फॉर्म ऑनलाइन माध्यम रे रजिस्ट्रेशन रो स्टार्ट डेट रो अछि 24/4/2021 बा आज ठारू आपण माने ऑनलाइन आवेदन करि परिबे। जो थरे शेष तारीख क्लोजिंग ऑनलाइन रजिस्ट्रेशन एप्लिकेशन पाई आपण मानकर 23/5/2021 रही अछि। बंधुगण आपण मानकर सीबीटी टेस्ट बा कंप्यूटर बेस्ड टेस्ट माध्यम रे आपण मानकर रिक्रूटमेंट रहिबो जो थरे आपण मानकर डेट टेंटेटिवली जून 2021 रखा जाई अछि। बंधुगण ए थिला आपण मानकर इंपोर्टेंट डेट्स। नेक्स्ट आसंतु आमे जानिबा डिटेल ऑफ पोस्ट एवं तार एजुकेशनल क्वालिफिकेशन कौन आवश्यक एति सहित डिटेल वैकेंसीज कौन आसी अछि। प्रथमे पोस्ट रही अछि जूनियर मैनेजर सर्वमोट 31 गोटी वैकेंसी आसी जोटी इंडिविजुअल कैटेगरी मध्य वैकेंसी आपण माने देखि पारुथिबे जोटी एजुकेशनल क्वालिफिकेशन बैचलर डिग्री इन सिविल इंजीनियरिंग फ्रॉम रिकॉग्नाइज्ड इंस्टीट्यूट विथ नॉट लेस दैन 60% मार्क इन एग्रीगेट। बंधुगण यही परिका जदि आपण मानकर एजुकेशनल क्वालिफिकेशन रही अछि ताहले आपण जूनियर मैनेजर सिविल पई फॉर्म आवेदन रही अछि। जूनियर मैनेजर ऑपरेशन एंड बीडी जो थरे सर्वमोट वैकेंसी रही अछि 77 गोटी जो थरे इंडिविजुअल कैटेगरी मानक पई मध्ये वैकेंसी रही अछि। बंधुगण एथि पई एजुकेशनल क्वालिफिकेशन 2 ईयर एमबीए पीजीडीबीए और पीजीडीबीएम और पीजीडीएम जो कोनसी थिरे मार्केटिंग और इन बिजनेस ऑपरेशन हो कस्टमर रिलेशन फिनांस फ्रॉम ए रिकॉग्नाइज्ड यूनिवर्सिटी जो थे आपण मानकु 60% एग्रीगेट मार्क रखिया को पड़िबो हेले आपण माने जूनियर मैनेजर ऑपरेशन एंड बीडी पई फॉर्म आवेदन करि परिबे। नेक्स्ट होय अछि जूनियर मैनेजर मैकेनिकल जो थे सर्वमोट वैकेंसी 3 गोटी आसी अछि एवं एथिरे जनरल मानक पई ही वैकेंसी आसी अछि जो थे आपण मानकर बीटेक मैकेनिकल हो इलेक्ट्रिकल हो किंबा इलेक्ट्रॉनिक्स जो कोनोसी आपण बीटेक करिथवा सहित 60% मार्क एग्रीगेट रखिथिबा आवश्यक। आपण माने देखि पारुथिबे एजुकेशनल क्वालिफिकेशन कोन आपण मानकर जूनियर मैनेजर मैकेनिकल होय अछि। एग्जीक्यूटिव पदवी पई जोटरे मासिक दरमा आपण मानकर 30,000 रु 1,20,000 पर्यंत आपण मानकर मासिक दरमाटी रहिबो जोटरे सर्वमोट वैकेंसी 73 गोटी रही अछि एवं इंडिविजुअल कैटेगरी पई मध्ये वैकेंसी आसी अछि। एथिरे एजुकेशनल क्वालिफिकेशन बंधुगण डिप्लोमा इन सिविल इंजीनियरिंग हो किंबा सिविल इंजीनियरिंग ट्रांसपोर्टेशन सिविल इंजीनियरिंग कंस्ट्रक्शन एंड टेक्नोलॉजी सिविल इंजीनियरिंग पब्लिक हेल्थ सिविल इंजीनियरिंग वाटर रिसोर्सेस जो कोनोसी थिरे आपण डिप्लोमा 3 वर्षर करिथिबा आवश्यक एथि सहित एग्रीगेट मार्क आपण मानकर 60% निहाती रहिथिबा आवश्यक हेले आपण माने एग्जीक्यूटिव सिविल पदवी पई फॉर्म टी आवेदन करि परिबे। नेक्स्ट होय अछि बंधुगण एग्जीक्यूटिव इलेक्ट्रिकल जोथरे आपण मानकर वैकेंसी टोटल 42 गोटी आसी अछि। एथि पई मध्ये इंडिविजुअल कैटेगरी रो वैकेंसी आसी अछि एवं एथि पई मध्ये आपण मानकर निर्धारित एजुकेशनल क्वालिफिकेशन अनुसार आपण माने फॉर्म आवेदन करि परिबे। एई जो जदि डिप्लोमा 3 इयर्स इन इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्स पावर सप्लाई किंबा इंस्ट्रूमेंटेशन एंड कंट्रोल इंडस्ट्रियल इलेक्ट्रॉनिक्स इलेक्ट्रॉनिक इंस्ट्रूमेंटेशन अप्लाइड इलेक्ट्रॉनिक्स एई परि आपण मानकर डिप्लोमा 3 वर्ष रे करिसंती सब्जेक्ट को नेकी एवं 60% मार्क एग्रीगेट रहिछि ताहले आपण एग्जीक्यूटिव इलेक्ट्रिकल पदवी पई फॉर्म टी आवेदन करि परिबे।
नेक्स्ट रही बंधुगण एग्जीक्यूटिव सिग्नल टेलीकम्युनिकेशन सेहीपरि आपण मानकर एग्जीक्यूटिव ऑपरेशन जोटी एग्जीक्यूटिव ऑपरेशन रो डिटेल मुझे जनइबी टोटाल वैकेंसी रही 237 गोटी एवं एटी इंडिविजुअल कैटेगरी पे आपण माने देखि पारुथिबे जनरल पे 96 एससी पे 36 एसटी पे 17 ओबीसी एनसीएल पे 65 एवं ईडब्ल्यूएस पे 23 गोटी रो वैकेंसी आसी अछि बंधुगण जोटी आपण ओनली ग्रेजुएशन पास करिसंते ना एवं 60% मार्क एग्रीगेट अछि ताहले आपण माने एग्जीक्यूटिव ऑपरेशन एंड बीडी पई फॉर्म आवेदन करि परिबे ए बृहत वैकेंसी वर्तमान कोरोना समय रे बंधुगण ए होउची एग्जीक्यूटिव ऑपरेशन रो डिटेल वैकेंसी सहित एजुकेशनल रिक्वायरमेंट नेक्स्ट एपरि आपण मानकर एग्जीक्यूटिव मैकेनिकल एपरि जूनियर एग्जीक्यूटिव इलेक्ट्रिकल जूनियर एग्जीक्यूटिव सिग्नल एंड टेलीकम्युनिकेशन जूनियर एग्जीक्यूटिव ऑपरेशन एंड बीडी जो थे आपण माने मेट्रिकुलेशन 2 वर्षर सहित आईटीआई जदि करिसंती जो थे आपण मानकर 60% एग्रीगेट मार्क रही अछि एवं आईटीआईटी एससीवीटी किबा एनसीवीटी पक्षरु अप्रूव अछि ताहले मध्ये आपण माने जूनियर एग्जीक्यूटिव ऑपरेशन एंड बीडी पई आवेदन करि परिबे बहुत बड़ वैकेंसी 225 गोट वैकेंसी आसी अछि एई परि भाबे बंधुगण आपण मानकर मेट्रिकुलेशन आईटीआई जदि आपण माने करिसंती ताहले 1074 गोटी सर्वमोट पदवी पे आपण माने फॉर्म टी आवेदन करि परिबे ए थिला डिटेल वैकेंसीज नेक्स्ट आमे आसंतु जानिबा बयस सीमा सर्वमोट 3 गोटी पदवी पे आपण मानकर वैकेंसी टी आसी जाय अछि जो थरे जूनियर मैनेजर एग्जीक्यूटिव एवं जूनियर एग्जीक्यूटिव पदवी रही अछि बंधुगण जूनियर मैनेजर पदवी पे आपण मानकर सर्वनिम्न बयस 18 वर्ष एवं सर्वाधिक बयस 27 वर्ष होइतला बेले एग्जीक्यूटिव पे सर्वनिम्न 18 सर्वाधिक 30 एवं जूनियर एग्जीक्यूटिव पे सर्वनिम्न 18 एवं सर्वाधिक 30 वर्ष होइते आवश्यक एति सहित आपण मानकर एज रिलैक्स आज पर सेंट्रल गवर्नमेंट रूल एसटी एससी माने 5 वर्ष ओबीसी एनसीएल कैटेगरी माने 3 वर्ष एवं अदर कैटेगरी आज पर सेंट्रल गवर्नमेंट रूल जहाँ एज रिलैक्सेशन पाइबा कथा से माने एज रिलैक्सेशन मध्य पाई परिबे नेक्स्ट आसंत आमे जानिना सिलेक्शन प्रोसेस कौन रहिबो बंधुगण सिलेक्शन प्रोसेस टी इंडिविजुअल आपण मानकर जॉब को नहीं कि इंडिविजुअल कैटेगरी जॉब को नहीं कि आपण मानकर सिलेक्शन टी रहिबो जो थरे आपण मानकर 5टी किंबा 4टी स्टेप रे आपण मानकर सिलेक्शन टी रहिबो बंधुगण प्रथम स्टेज टी रहिबो कंप्यूटर बेस्ड टेस्ट बा सीबीटी टेस्ट किछि पोस्ट रे कंप्यूटर बेस्ड एप्टीट्यूड टेस्ट बा सीबीएटी रहिबो नेक्स्ट रहिबो आपण मानकर डॉक्यूमेंट वेरिफिकेशन नेक्स्ट इंटरव्यू एवं मेडिकल टेस्ट एई परि भाबे आपण मानकर 5टी स्टेज रहिबो तो बंधुगण इंडिविजुअल आपण मानकर रिक्रूटमेंट होबो जूनियर मैनेजर हो किमा जूनियर मैनेजर ऑपरेशन एंड बीडी हो जूनियर मैनेजर मैकेनिकल इंडिविजुअल कैटेगरी पे आपण मानकर सिलेक्शन टी रहिबो तो बंधुगण जेपरि जूनियर मैनेजर सिविल पे आपण मानकर सीबीडी टेस्ट रहिला परे आपण मानकर नेक्स्ट रहिबो डॉक्यूमेंट वेरिफिकेशन तांको पई कंप्यूटर बेस्ड एप्टीट्यूड टेस्ट रहिबनी बंधुगण सही परि आपण जदि एग्जीक्यूटिव ऑपरेशन एंड बीडी एग्जाम पे आपण प्रिपेयर होचंती आपण को फास्ट रहिबो सीबीटी टेस्ट नेक्स्ट आपण मानकर सीबीएटी टेस्ट नेक्स्ट आपण मानकर डॉक्यूमेंट वेरिफिकेशन एवं तांको पई इंटरव्यू नाही तांको पई आपण मानकर मेडिकल टेस्ट रहिबो एई परि भाबे आपण मानकर डिटेल सिलेक्शन टी रहिबो जहा मो मोर डिस्क्रिप्शन बॉक्स रे डिटेल देछि आपण माने सेतिरो पाई परिबे नेक्स्ट आसंतु आमे जानि नबा एग्जामिनेशन फीस बंधुगण एग्जामिनेशन फीस पाई जूनियर मैनेजर पाई जनरल ओबीसी एनसीएल किंबा ईडब्ल्यूएस मानक पाई 1000 टंकार एप्लिकेशन फीस रही अछि एथि सहित एग्जीक्यूटिव पाई जनरल ओबीसी एनसीएल एवं ईडब्ल्यूएस मानक पाई 900 एवं जूनियर एग्जीक्यूटिव पाई जनरल ओबीसी एनसीएल एवं ईडब्ल्यूएस मानक पाई 700 टंकार एप्लिकेशन फीस रखा जाय अछि बंधुगण जोथिरे नो एग्जामिनेशन फीस रिक्वायर्ड फॉर एसटी एससी पीडब्ल्यूडी एवं एक्स सर्विस मानक कैंडिडेट मानक पाई कोनोसी एग्जाम फीस देबा को पड़िबो नहीं नेक्स्ट रही अछि आपण माने एप्लिकेशन फॉर्म टी किपरि भाबे आवेदन करिवे को साइड जाई कि आपण माने फॉर्म टी आवेदन करि परिबे बंधुगण आपण माने ऑनलाइन माध्यम रे फॉर्म टी आवेदन करिया को पड़िबो जोति आपण माने ऑफिशियल वेबसाइट टी रही अछि www.dfccil.com रे आपण माने ऑफिशियल साइट जाई कि सेठारे फॉर्म आवेदन करि परिबे ए थिला डिटेल एडवर्टाइजमेंट डेडिकेट फ्लाइट कॉरिडोर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेड मिनिस्ट्री ऑफ रेलवेज पक्षरु बंधुगण ए वीडियो बनैबार मूल लक्ष्य वर्तमान कोरोना समय रे मध्य ह्यूज वैकेंसी आसुछि
ଯାହାକୁ ଆପଣମାନଙ୍କ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଏ ଭିଡ଼ିଓକୁ ଅତି ମାତ୍ରାରେ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ ଏବଂ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ନିହାତି ଭାବରେ ସେୟାର କରନ୍ତୁ ଯେମିତି ଏ ଭିଡ଼ିଓର ମୂଳ ଲକ୍ଷ୍ୟ ତାହା ସାଧିତ ହୋଇପାରିବ। ବନ୍ଧୁଗଣ, ଏତିକି କହି ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କଠୁ ଆଜି ପାଇଁ ବିଦାୟ ନେଉଛି। ନମସ୍କାର, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।